मगर महंगी शराब पीता हूँ। गाना के फरमाइश आइल बा। अब गाना के बाद एगो और बड़ा सुंदर सुंदर गाना याद आता हमरा। हर की जवनिया भइल दारू, हर तो केहू पिए वाला बाका। हर की मस्ती में मस्त बानी, अरे तो पी के जीवा की जवनिया ही जवनिया ही जवनिया हो ही जवनिया ही जवनिया भइले दारू, ही जवनिया भइले दारू केहू पिए वाला जवनिया भइले दारू अरे केहू पिए वाला। थोड़ा आराम से कहे के बाद ए बाबू पियो उतने के पियाला के बाद पच जाए, पियो उतने कि पियाला के बाद पच जाए। आजकल लोग पियाला के बाद पचत नहीं खे लोग के, जितना लोग पियाकी में घुस गए वो जरूर कहीं ना कहीं ढुक गए। कैसे? अरे पिया उहे चीज जो पच जाए, आनंद जौना दिन अनपच होई नु त कहां से निकली पते ना चल। ई जवनिया भइली दारू, ई जवनिया भइली दारू और केहू पिए वाला बाका। ई जवनिया भइली दारू और केहू पिए वाला बहुत पुरस्कार केकर नाम ली चौधरी जी की तरफ से। ओहो ये जवनिया भइले दारू केहू पिए वाला बाका। ये जवनिया और केहू पिए वाला कहे के बाद पीला ना तारा जाजी हो जाई पुरान हो। पीला ना तारा जाजी हो जाई पुरान हो। अरे की पिया तो जान एक जान अपना हाथी पिया तो जान एक जान अपना हाथी मिटा दाना दिल से, मिटा दाना दिल से हमर नाम अपना हाथी पिया दई जान एक जान अपना। हो जाई पुरान हो पीला ना राजा जी
देवर जी लगे बन रहे भैया बन रहे। अरे हाय फाटल मोर कोरे जवानी ए बाबा भैया हो देखी है मनीष जी के मित्र क्या नाम है बाबू आपका? सत्यम सत्या वाह उनके तरफ से बहुत पुरस्कार है। ए बाबू आजकल दिल तोड़े वाला लोग के कमी नहीं खे मुंह पे कुछ है पीछे कुछ। अरे लोग क्रिकेट के रूप ऐसा धई ले ले बा कि क्रिकेट लोग भी साला शर्मा जाए आज के जमाना में है। एगो बात याद रखियो नया 9 दिन और पुराना 100 दिन तो हई हम अतने जानत नहीं। हां जी बोली बहुत पुरस्कार बा ऐसा ऐसा लोग से तो हमरा के दिमाग में बात रहे लगे कि हमरा से एक कदम पीछे गोड़ खींचे लनु तो हम 100 कदम पीछे भागे बहुत लाभ। ऐसा लोग के हम देखलो पसंद ना करे नहीं जानत नहीं दादा ऐसे ही करे के चाहिए कि हई फाटल मोर कर जवानी नाच ना जाने आंगन टेढ़ा हाय फाटल कर जवानी की हुसिए वाला बाबा ई जवानिया भइले दारू आज के हुसिए वाला बाबा भइले दारू आज के हुसिए वाला बाबा ई जवानिया पसंद बा अब एकरा के रख ला लोग गीना गीनी बात में मेरी आँखों में जले तेरे ख्वाबों के दिए कितनी बेचैन हूँ मैं यार से मिलने के लिए मेरे बिछड़े दिल पर तू जो एक बार मिले चैन आ जाए मुझे जो तेरा दीदार मिले मसीहा मेरे दुआ दे मुझे आराम से भैया अरे मेरे यार से मिला दे मुझे दीवाना तेरे प्यार में पड़ा है बुरा हाल है खड़ी हूँ तेरे राहों में ना हो ना ख्याल ना हो ना ख्याल ना हो ना ख्याल है हिंका के ले जाके नींबू चटवाई जल्दी जरूरी बा तो एक मुलाकात जरूरी है सनम हाइसन बारे में फुकला सुड़ गए बाबू हो तनी हेने आगे कमर के धक्का मारो हेने इनका नाचे के शौक बता रुका हो ए रुका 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 हेने रुका रुका नाचे के बा जोड़ दिया था रुको हेने आओ हो बाबू तनी ऐसा नाच के दिखाओ कैसे हेलो ई जवानिया भइले दारू ई जवानिया भइले दारू अल्लाह पाका ई जवानिया भइले हो गए नाच ले ललू अब जा
अभी अगर एक बार और धक्का मारती तो महाराज जी के नीचे कहे के बाद कैसे ए बाबू अंतिम लाइन ना ई जवनिया भइले दारू और केहू पिए वाला ई जवनिया भइले दारू